रक्तशुक्लप्रभं मिश्रं संयुग्धं युगवर्णहम् ॐ ह्रीं कृतायुगाय नमः त्रेतायुगाय नमः द्वापरयुगाय नमः कलियुगाय नमः अव्यक्तिनिलये कालखण्डी सृष्टाय इदिं पूज्यां पूर्वादि अव्यक्त्याय नमः निधये नमः कालाय नमः कलाय नमः तन्मत्रे ॐ ह्रीं केशवाय नमः हृदये ॐ ह्रीं असन्दाय नमः ज्ञाने ॐ ह्रीं भूमसंज्ञाय नमः तन्मत्रे ॐ ह्रीं योगासनाय नमः इति सम्पूज्य पद्मासने माणिक्यकृतं कान्तं नारहं नीलसम्भ्रमम् अङ्कुरान्तप्रभं लाभं दलं दम्बुरप्रभं केसरं हेमवर्णम् अङ्गरमुग्धे संयुधा ॐ ह्रीं गन्धाय नमः बीजाय नमः अंगुराय नमः नाराय नमः गंडकेभ्यो नमः तनेभ्यो नमः उपतनेभ्यो नमः केसरेभ्यो नमः दत्तशामीकरायुद्धं पंचबीजकल्पितां केसराणां दुष्टानि कन्निकां पूजयन् भजे कन्निकाये बीजेभ्यो नमः तदुपरि ॐ ह्रीं पद्माय नमः पूर्वाधीशे इच्छाय नमः ज्ञानाय नमः क्रियाय नमः वासवे नमः भागीश्वराय नमः ज्वालिन्ये नमः वामाय नमः ज्येष्ठाय नमः कन्निकामीदे मनोन्मन्ये नमः तन्मत्रे ॐ ह्रीं पद्मासनाय नमः पद्मासनम् इति सम्पूज्य विमलासने तलाभद्रकृते सूर्यमण्डलाय नमः सूर्यमण्डलाधिपतये चतुर्भुजं धनेत्रं श्वेतवर्णदण्डितम् अशाङ्कुशसंयुक्तं भुजान्यं वृणुम्बदम् अभयं वरदं गण्डिकाजा भामहस्तत्पदे सम्पत्ने भूधिकाजा स्वर्णशङ्कर